बोले बोले दुर्गा माई की स्टूडियो जड़ुआ वैशाली। सब के तैयारी आज बानी के पुजारी सुना सबसे आगारी जानी होगा तू पिछारे। सब के तैयारी आज बानी के पुजारी सुना सबसे आगारी जानी होगा तू पिछारे। सवा नारल पूजवा के थाली तनी चला हाली हाली ए भौजी मैया आईनी से रवाले ए भौजी तनी चला हाली हाली। उनके कृपा से चले जाने जनता लोग बड़े महिमा माने। उनके कृपा से चले जाने जनता लोग बड़े महिमा माने। और ले लाए गो चुनर लाली लाली तनी चला हाली हाली ए भौजी मैया आईनी से रवाले ए भौजी तनी चला हाली हाली। जेकरा पकीर पा जाला उनकर पारे बिगड़ल जिंदगी जाला है सुधारे। जेकरा पकीर पा जाला उनकर पारे बिगड़ल जिंदगी जाला